जोहार। मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज, रांची, विषय नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा कर महत्व के बताओ। हमरे कर झारखंड राज्य में मूल रूप से 9 किस्म कर भाषा बोलल जाएला। सदान वर्ग में 4 किस्म कर भाषा बोलल जाएला, जे जगह विशेष कर भाषा होवे के चलते क्षेत्रीय भाषा कहायला। ई भाषा में नागपुरी, खोरठा, कुरमाली और पंचपरगनिया है। ई भाषा मन के उस जगह में रहे वाला आदिवासी और सदान सबे किस्म कर आदमी मन बोलेना। जनजाति भाषा में कुड़ुक, मुंडारी, हो, संताली और खड़िया जाइत विशेष कर भाषा है के जेके बोले में बोलवैया मन गौरव महसूस करेना। ई नौ भाषा झारखंड राज्य कर मातृभाषा है के झारखंड राज्य कर द्वितीय राजभाषा है के। भारत कर संविधान कर अनुच्छेद 29 में स्पष्ट रूप से लिखल है कि भारत में कहों रहे वाला नागरिक कर कौन में वर्ग के अपन विशिष्ट भाषा, लिपि और संस्कृति के अक्षुण्ण राखे कर अधिकार होवी। अनुच्छेद 350 क एहो आदेश देवेला कि हर राज्य कर छुआ मन के शिक्षा कर प्राथमिक स्तर से मातृभाषा में पढ़ाई कर सुविधा हो देवी। ई सबसे हमरे के जानकारी मिलेला कि भारत कर संविधान बटले जनजाति एवं क्षेत्रीय भाषा के बढ़ावा देकर बात कहल जाए। ई भाषा मने एगो क्षेत्र वर्ग और जाइत कर मातृभाषा है के। मातृभाषा से छुआ मन कर उसने संबंध रहेला जैसन की माय कर दूध से। झारखंड क्षेत्र कर छुआ मने बहुभाषी हैं, जे भाषा घर में बोलेना और दोसर भाषा के अपन आस पड़ोस में सुनैना। दुयो भाषा के छुआ मन छोटे बेरा से सीखैना। खास करके जनजातीय छुआ मने जनजातीय भाषा कर संगे क्षेत्रीय भाषा के सीखैना, जे आगे चल के उमन कर संस्कृति कर हिस्सा बन जाएला। इसन में उमन कर जीवन मूल्य चाहे जीवन कर आदर्श मिल जाएला। इस संस्कृति से सामूहिकता कर भावना जागेला। आपन भाषा से दूर रहल से आपन भाषा संस्कृति कर विकृति हो जाएला। आपन मातृभाषा और क्षेत्रीय भाषा में जे ज्ञान मिलेला वो हमरे के संस्कृति और सभ्यता कर पाठ पढ़ाएला। लोक साहित्य में लोक भाषा कर ज्ञान कर खजाना भरल है। ई ज्ञान के अर्जन करे जरूरी होगी, मुदा जनजातीय और क्षेत्रीय भाषा से झारखंडी मने विमुख हो जावे तो अपन भाषा और संस्कृति से हमरे कर जेर कट जाई। से ले आपन भाषा संस्कृति कर। विकास करे है तो अपन भाषा कर जड़ के मजबूत और समृद्ध करे होई। हमरे कर पढ़ोइया छात्र मन के अपन भाषा संस्कृति के मजबूत करे होई। मातृभाषा में स्कूल से लेके कॉलेज तक में पढ़ाई होवेला। छात्र मन के जागरूक रहे होई अपन भाषा संस्कृति के बचाए खातिर। हमरे मन के मातृभाषा में पढ़ लिख के आगे बढ़े कर समय कर मांग है और हमरे के अपन मातृभाषा से राज्य सरकार कर नौकरी में सेवा करे कर मौका है। इकर से हमरे के चुके नहीं होगी और हमरे मने निरंतर विकास कर डहर में चले, सब कोई मिलजुल के आगे बढ़े कर कोशिश में लागल रह। धन्यवाद।